गुड मॉर्निंग शिवा। अबे एसपी, हमर खेत में धान लुए जाबे रे, तैं अउ तोर ददा आ जही बनिहार बन के। अउ वहाँ त हंसिया ले कहा, हमर घर नइ हे। सिला बिने के बहाना म धान ला काट काट के बेचइया बाबा बंठा ला धर डारे हे अउ मोर ला चुहक डारे हे। मोला माफ कर दे अउ मोर चड्डी ला धो के साफ कर दे। कइसे बे, बनिहार पाए? ये दे मोर संग में हवय चार पांच झन, ये मन ला लेग जा, फालतू हवय सारा मन। लेन ठीक हे, हंसिया धर के भेज दे। जेन जेन ला धान लुए जाना हे बनिहार बन के, ओमन जा सकत ह। एक ठा चेपटी अउ आधा किलो मुर्गा साग दिए जाही। आगे के समाचार सुने बर हमर चैनल तोर दाई के डउका चैनल ला सब्सक्राइब कर लो संगी हो। धन्यवाद। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। मजा आया।